एगो लड़का एगो लड़की के देखले बा का कहता। अरे कारी का जरा री नैना चाँद जस सूरतिया मतिया मार लिहले बा। हो मतिया मार लिहले बा। तोहर मुसकी करे जा हमर काढ़ लिहले बा। सोना काढ़ लिहले बा। ए धुना भैया। अरे लाली लाली होठवा से बरसे ललैया हो कि रस चुएला। लेकिन धुनवा के थोड़ा सा फास्ट कइल बा, एकर टेम्पो फास्ट रही। रउआ एकर नया म्यूजिक बनवा के बढ़िया से गा देता नहीं तो धुन बहुत प्यारा बाटे भैया, गाना बज जाई। ठीक बा, पसंद आवत होगे तो बेहिचक रुआ संपर्क कर सकिले, नंबर हम वीडियो पर दे दिले बानी। कौनो प्रकार के गीत लिखवाओ बा, चाहे गाना रिकॉर्ड करवाओ बा, चाहे नया म्यूजिक बनवाओ बा, बेहिचक रुआ संपर्क कर सकिले भैया। बिल्कुल उचित चार्ज लागे, काम राउर परफेक्ट होई। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज। मिलत नहीं अगला वीडियो में, तब तक के लिए अनुमति चाहता नहीं।